आप सुन रहे हैं धर्मेंद्र निर्मलिया को। ये तोरा कान के बाली छोरी कोना के टूटलो। ये तोरा कान के बाली छोरी कोना के टूटलो। चढ़ल जवानी तोहर कोना के लूटलो। तोरा कान के बाली छोरी कोना के टूटलो। तोरा कान के बाली तोरा कान के बाली छोरी कोना के टूटलो। ये तोरा कान के बाली डीजे स्मिथ सतीश रैमा। सतीश रैमा। मां गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। सारी तोहर मॉडल सोरल बुझाई छो। आँख के काजर तोहर ला जाई छो। सारी तोहर मॉडल सोरल बुझाई छो। आँख के काजर तोहर ला जाई छो। हाथ के चूड़ी तोहर कोना के फुटल। तोरा कान के बाली छोरी कोना के टूटल। तोरा कान के बाली है गई कान के बाली छोरी कोना के टूटल। ये तोरा कान के बाली डीजे स्मिथ सतीश रैमा। सतीश रैमा। अभी आप सुन रहे हैं धर्मेंद्र निर्मलिया को। है गे भोरे भोरे गेल आम के गाछी। खोजे चलो तोहर छोटकी के चाची। है भोरे भोरे गेल आम के गाछी। खोजे चलो तोहर छोटकी के चाची। हाँ कहो धर्मेंद्र ओढ़नी ओढ़ के छूटल। तोरा कान के बाली छोरी कोना के टूटलो। ये तोरा कान के बाली है कोई कान के बाली छोरी कोना के टूटलो। बाद लगे